बापा बेदीरे विवाह होउची बापा बेदीरे विवाह होउची पुओ बरजात्री रे छता धरी जाउची बापा के पुओ के जाइती अरे पुओए बापा बेदीरे विवाह होउची हां पुओ बरजात्री रे छता धरी जाउची आज्ञा एटा कोडे संभव हो गया आज्ञा हबो कि आज्ञा हबनी कानी बापा विवाह करिवो हां बापा माँ मिलन हेबे तापरे पुओ जन्म हबो ये कहूची बापा बेदीरे विवाह होउची पुओ बरजात्री रे छता धरी बुलची हां प्रकृत अछि अछि नताइरी पटन ने देते मामू हां अछि आका हेले ओलिया एटा प्रकृत रे पुराण रे लिखा अछि तो पुराण आका मामू को पुराण ओडिया पुराण को अध्याय मध्य अध्याय आ तते पुराण कहबी पुष्टा कहबी अध्याय कहबी माछ धरिबी भाजीबी तू खाली खाऊ कि रे पुओ माछ खाऊ गाड़िया कथा पचान आज्ञा एमिति कोठे हेची जे बापा बेदीरे बसी विवाह होउची पुओ छता धरि की बरजात्री रे बुलुची आलोचना करिवा कर मान ता पूर्वरु भगवान को मात्र जोड़िए पद डाकिबा काहे की दिगदर्शक हेले भगवान जेते बेले मनुष्यर 10 दिग अंधार होई जाए सेते बेले भगवान को चिंता कले भगवान दिगदर्शन दियंती आ तू जो कथा पचार तू 11 दिग अंधार होई जिवो 10 दिग नै 11 दिग अंधार होई 11 दिग हौ देखिबा आज्ञा जय अंतर्यामी हे जय नारायण आउ जय अंतर्यामी हे जय नारायण कुंभ पाद तले बसिली शरण आउ कुंभ पाद तले बसिली शरण सुबाहु बने तुमको चिंतिला मृगणी दादा ककु करने सुनी थिल चक्र पानी दादा ककु करने सुनी थिल चक्र पानी घोर जल मध्य तुमको गजडा देला घोर जल मध्य तुमको गजडा देला चक्र पेशी कुम्भीर को हानि थिल पोरा चक्र पेशी कुम्भीर को हानि थिल पोरा गुरुपति सभा स्थले द्रौपदी चिंतिले गुरुपति सभा स्थले द्रौपदी चिंतिले कोटि वस्त्र पुणी तांकु देइथिल हेले कोटि वस्त्र पोरा तांकु देइथिल हेले आउ मो बेलकु किंपा हेउछ निष्ठुर आउ मो बेलकु किंपा हेउछ निष्ठुर नो आसीबा पदमर कंठे बीजे कर जे देखि सुदया कर हे चक्रधर मारे देखि सुदया कर ओलिया अरे रूपटा देखिले तो लागे टाटका रूपटा देखिले तो लागे टाटका अच्छा प्रश्न सुनिले तोहर न धरे नाटिका चर काट दैया पचारिबा लोक बाबू भारी सहज जिए जो जागा रे हेले पचारि दब आउ कहिबाटा केते कष्ट मन कुहे जो आज्ञा किए ब्रह्मा किए बृहस्पति नु होई आउ किए ब्रह्मा किए बृहस्पति नु होई कहार उत्तर किए पारिबो कहि
सबु कथा समस्त जेबे हुअंता हेतु सबु कथा समस्त जेबे हुअंता हेतु आउ मनीषर केबे न हुअंता मृत्यु आकाशटा केते हाथ किए पारिबो जानी आकाशटा केते हाथ किए पारिबो जानी समुद्रर बाली को के पारिबो गणी समुद्रर बाली को के पारिबो टी गणी पुराण अटई गाध सागर पुराण अटई गाध सागर आउ पार होइबाकू सामर्थ्य कहार पार होइबाकू सामर्थ्य कहार आपण अटई पुणी पारि सिंधु मुहित अटे अल्प के बिंदु जहा पचारिछि एबे करिबा आलोचन जहा पचारिछि एबे करिबा आलोचन आज्ञा महाभारत को देइथिब ध्यान आउ महाभारत को देइथिब ध्यान आज्ञा गंगा देवी मने सुमरण कले महादेव को बर रूपे पाइबी बहिले शांतनु गलारे देले कबरण आउ शांतनु गलारे देले कबरण जानिले जे पुणी गंगा तत्क्षण ओलिया खाली गाई देले किए बुझिबेन रे गाई नेले किए जानिनी मामू विशेष करी मोर माँ माउसी माने जमा बुझिबेन नहीं नहीं महाभारत आज्ञा ओलिया गंगा देवी महादेव को वरणमाल देबा पई चिंता करिथिले महादेव को हेले दैव जोगे से शांतनु महाराजा को स्वामी रूप रे वरण कले केमिति बा जानी पारिले न जानी कि गंगा देवी न जानी पारी शांतनु महाराजा को वरण करिछंती हेले ओलिया जेते बेले जानिले गंगा जे ये महादेव नुह ये होछंती शांतनु सेते बेले गंगा देवी कहिले जे शांतनु मु तो तुमको वर रूप रे वरण करि सारिछि तमे तो मोर पति तमे तो मोर स्वामी हेले गोटिए कथा मने रखिथि कोन कहू न गोटिए कथा मने रखिथिबो आम दुहक मध्य मिलन तो हब मु देव कन्या तमे मानव किंतु गोटे शर्त गोटे शर्त रहिबो तमे गंगा बोइला जाक मु थिबी गंगा बोइला जाक मु थिबी गांगी बोइले पळेबी गांगी बोइले पळेबी आज्ञा दुहेकर मध्य होइला मिलन दुहेकर मध्य होइला मिलन सबु दिने गंगा देवी भाबु थांती मन सबु दिने गंगा देवी भाबु थांती मन केमिति याकू मु कष्ट बिहिबी केमिति याकू मु कष्ट बिहिबी अच्छा गांगी बोइले जे छाड़ी चाली जीवी एमत भाविण से ही गंगा देवी विभिन्न प्रकार से कष्ट दियंती सही जानती शांतनु राजन सही जानती शांतनु राजन गांगी बोली करी केबे न कहंती निदान आज्ञा एही परी केते दिन कहूँ बीती गला गंगा देवी मन मध्यरे चिंतिला जेते कष्ट राजा को देउ अछि मुई तथापि राजार मुख खोलु नाही समदंड याकू देवी मु निदान आउ जमदंड याकू देवी मु निदान
তাহলে নিশ্চয় বলব বচন অলিয়া গঙ্গা দেবী ସବୁବେଳେ ବାଟ ଖୋଜୁଛନ୍ତି ସିଏ କେମିତି ଶାନ୍ତନୁକୁ ଛାଡ଼ିବେ ଛାଡ଼ିବ ବୋଲି ହେଲେ ସର୍ତ୍ତ କରିଛନ୍ତି ଗାଙ୍ଗୀ ବୋଲିକା ସିଏ ଛାଡ଼ିକି ଯିବେ ଯେତେ କଷ୍ଟ ଦେଉଛନ୍ତି ଗଙ୍ଗା ଶାନ୍ତନୁ ରାଜାକୁ ଯେତେ କଷ୍ଟ ଦେଉଛନ୍ତି ଶାନ୍ତନୁ ସହିଯାଆନ୍ତି କେବେ ଗାଙ୍ଗୀ ବୋଲି କହୁନାହାନ୍ତି ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଚିନ୍ତା କଲେ ଇଏ କୋଉ ପ୍ରକାର ରାଜା ଆର କୋଉ ପ୍ରକାର ଶରୀର ଆକୁ ଯେତେ କଷ୍ଟ ଦେଲେ ମଧ୍ୟ ଇଏ ନିଜ ଦେହରେ ମାରି ଦଉଛି କିନ୍ତୁ ଗାଙ୍ଗୀ ବୋଲି କେବେ କହୁନି ଚିନ୍ତା କଲେ ଗଙ୍ଗା ଦେବୀ ୟାକୁ ମୁଁ ଯମଦଣ୍ଡ ଦେବି ଅଳିଆ ଜୀବନରେ ଯମଦଣ୍ଡ ଠାରୁ ବଡ ଦଣ୍ଡ ଆଉ କିଛି ନାହିଁ ଯମଦଣ୍ଡ ଦେବି କୋଉ ପ୍ରକାର ଦଣ୍ଡ ଦେଲେ କୋଉ ପ୍ରକାର ଆଜ୍ଞା ଶାନ୍ତନୁ ରାଜା ସଙ୍ଗେ ହୋଇଲା ମିଳନ ଗଙ୍ଗା ଦେବୀଙ୍କର ହେଲା ଗର୍ଭ ଧାରଣ ଗଙ୍ଗା ଦେବୀଙ୍କର ହେଲା ଗର୍ଭ ଧାରଣ ଯେତେବେଳେ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହେଲା ଆଉ ଯେତେବେଳେ ପୁତ୍ର ଜନ୍ମ ହୋଇଲା ଆଜ୍ଞା ଗଙ୍ଗା ଦେବୀ ପନିକିରି ଯେ ବସିଲା ଆଉ ଗଙ୍ଗା ଦେବୀ ପନିକିରି ଯେ ବସିଲା ପୁତ୍ରକୁ ବସିଣ ଯେ ମାତା କାଟଇ ପୁତ୍ରକୁ ବସିଣ ଯେ ମାତା କାଟଇ ମୁଣ୍ଡ ଗଣ୍ଡି ଅଲଗା କରି ଜଳରେ ଫିଙ୍ଗଇ ମୁଣ୍ଡ ଗଣ୍ଡି ଅଲଗା କରି ଜଳରେ ଫିଙ୍ଗଇ ୟାକୁ ଦେଖିଲେ ଶାନ୍ତନୁ ରାଜନ ଅତୀତ କଷ୍ଟ ହେଉଅଛି ମନ ତଥାପି ଗଙ୍ଗାକୁ କିଛି ନ ବୋଇଲେ এই প্রকার ছ পুত্র গঙ্গা কাটিলে এই প্রকার ছ পুত্র গঙ্গা কাটিলে সপ্তম গর্ভ হইলা ধারণ সপ্তম গর্ভ হইলা ধারণ দিন করে পুত্রর হইলা জন্ম সপ্তম পুত্র যেবে জন্ম হইলা পুনি গঙ্গা দেবী কনিকি আনিলা কাটিবা পাই যে ধরিছি হস্তর মনে চিন্তা কলে শান্তনু বীরবর এমিতি মাইকি নাথিলে কি সহেব এমিতি মাইকি নাথিলে কি সহেব পুত্র জন্ম হই কুল বুড়ুথিব ইয়ে মোর পাশে আউ কিছু কার্য নাহি একালে শান্তনু বচন বলই আলো শুণ গাঙ্গী আলো গাঙ্গী শুণ পুত্রকু এবে ছাড় রে বহন আজ্ঞা ছটা পুয় জন্ম দেলে গঙ্গা দেবী ছটা পুয় জন্ম দেলে জন্ম দৌছন্তি পনিকি পকেইকি বসিকি মুন্ড গন্ডি কাটি দেবে মাছ কাটলা হলিয়া মাছ কাটলা হলিয়া কাটি দেবে গন্ডি মুন্ড অলগা করিকি নদীরে পানিরে ফোপাড় দেবে নিজ পিলা আজ্ঞা বহুত কষ্ট হব শান্তনুকু বাপা দেখুথুব মা পিলাকু কাটুছি কেতে কষ্ট হউছি হেলে সপ্তম পুত্র যেতেবেলে জন্ম হলা তাকু মধ্য কাটিবা পাই ধরছন্তি গঙ্গা দেবী সেতেবেলে শান্তনু মহারাজ চিন্তা কলে এমিতি মাইকিনা থিলে কেতে নথিলে কেতে যে নিজর কুল বুড়াই দেবা কথা চিন্তা করুচি নিজর বংশ বুড়াই দেবা কথা চিন্তা করুচি এমিতি মাইকিনা থিলে কেতে নথিলে কেতে কহিদেলে শান্তনু ছি গাঙ্গী জন্ম করছু পুଅ তাকু কাটি দউছু আউ কাটিলেনি গঙ্গা রখিদেলে পুଅକୁ কইলে মহারাজ আমার শর্ত থিলা গঙ্গা বইলা যাক থিবি গাঙ্গী বইলে পলাইবি সে গাঙ্গী পদক শুনিবা পাই মু ছটা পুଅକୁ মারিদেলি তুমি তো কহিলনি এবে তুমি কহিল তেণু মু চালি যাউছি শান্তনু মহারাজ কইলে গঙ্গা তুমি তো পলব জন্ম হেবা ছুয়া এডি কি পিলা সে বঞ্চিব কিমিতি কিমিতি কোন খাইব গঙ্গা দেবী কহিলে সে বঞ্চিলে বঞ্চু মরলে মরু মরলে মরু বঞ্চিলে বঞ্চু থিলে থাউ বলে যাও এইটা जो কহিদেলে গঙ্গা ইচ্ছা মৃত্যু হই গলা পুଅর
ଥିଲେ ଥାଉ ଗଲେ ଯାଉ ସିଏ ଯିବାକୁ ଚାହିଁଲେ ଏକା ଯିବ ନହେଲେ ତାକୁ ମରିବ ନାହିଁ ଇଚ୍ଛା ମୃତ୍ୟୁ ହେଇଗଲା ତାର ନାମ କଣ ଦେଲେ ନା ଦେବ ବଂଶରେ ଜନ୍ମ ହେଇଥିବା ଯୋଗୁଁ ଦେବୀ ଗଙ୍ଗାଙ୍କର ଗର୍ଭରୁ ଜନ୍ମ ହେଇଥିବା ଯୋଗୁଁ ତାର ନାମ ହେଲା ଆଜ୍ଞା ଦେବବ୍ରତ ତାର ନାମ ହେଲା ଦେବବ୍ରତ ଆଜ୍ଞା ଏହିପରି କେତେ ଦିନ କିନ୍ତୁ ଯିବା ସମୟରେ ଗଙ୍ଗା ଦେବୀ କହିଥିଲେ ଯେ ମୁଁ ଦେବୀ ତମେ ମାନବୀ ଆମର ମିଳନରେ ପୁଅ ଜନ୍ମ ହେଇଛି ଦିନେ ଏ ପୁଅ ଔରସରୁ ଯିଏ ଜନ୍ମ ହବ ତା ହାତରେ ତମ ଜୀବନ ନା ଏ ପୁଅ ଔରସରୁ ଯିଏ ଜନ୍ମ ହବ ତା ହସ୍ତରେ ତମ ଜୀବନଟା ଯିବ କହିଦେଇକି ପଳେଇଲେ ଗଙ୍ଗା ଆଜ୍ଞା ଏହିପରି କେତେ ଦିନ ତହୁଁ ବିଧି ଗଲା ଏହିପରି କେତେ ଦିନ ତହୁଁ ବିଧି ଗଲା ଦିନକୁ ଦିନ ପିଲା ଯେ ବଢିଲା ଦିନକୁ ଦିନ ପିଲା ଯେ ବଢିଲା ସୂର୍ଯ୍ୟ ସମାନ ତେଜବନ୍ତ କାୟ ସୂର୍ଯ୍ୟ ସମାନ ତେଜବନ୍ତ କାୟ ପୁତ୍ରକୁ ଦେଖିଲେ ପିତା ହୁଏ ଅଥୟ ଆଉ ପୁତ୍ରକୁ ଦେଖିଲେ ପିତା ହୁଏ ଅଥୟ ଦିନକର କଥା ମନ ଦେଇ ଶୁଣ ବସିଛନ୍ତି ପୁଣି ଶାନ୍ତନୁ ରାଜନ ବେନି ନୟନରୁ ଲୁହ ଯେ ବହୁଛି ବେନି ନୟନରୁ ଲୁହ ଯେ ବହୁଛି ଏ ସମୟରେ ଦେବବ୍ରତ ପହଞ୍ଚିଅଛି ପୁତ୍ର ବୋଲଇ ଆହେ ବାପା ଶୁଣ ପୁତ୍ର ବୋଲଇ आहे बाबा सुनो कि पाई तुम्हें करूछ क्रंदन कि पाई तुम्हें करूछ क्रंदन ए बेले शांतनु ए मंत बोइले बाबूरे जे तुही तुब कहे भले तोर जेते बेले विवाह होइबो स्त्री संगरे पुणी मिलन घटिबो तोर बिजु जिए होइबो जन्म ताहसरे मोर जीवरे पुराण आज्ञा लक्ष्य करंतु बड़ सुंदर विषय शांतनु महाराज पुओ दिन को दिन बड़ ही जाउछि शांतनु महाराज आज्ञा बसिकी कांदुछंती शांतनु महाराज बसिकी कांदुछंती तांको आखिरु लुह बही जाउछि ए समय रे पुओ देवव्रत आसिकी पहुंची गले देवव्रत कहिले बापा तमे कांदुछ काहे की कोन हेछि तमरो बुलेई बंके शांतनु महाराज कहिले किंतु बुझु नाहांती देवव्रत शेषरे शांतनु सत कथाडी कहिले जे बाबूरे तू तो युवक हेलुनु तोर बीर्जरु जे जन्म हबो ता हस्तरे मो जीवनटा जीवो बापा कहले पुओ कहले बापा को देवव्रत कहले बापा तमे ए छुटिया कथा पई कांदुछ ए छुटिया कथा पई तमे कांदुछ छुटिया हेले मु विवाह कले सिना मोर पुओ झियो जन्म हबो ता हस्तरे तम जीवन जीवो मु विवाह करिबी नाही एते बड़ गोटे प्रतिज्ञा करि देले जे कोनोसी नारी सह मोर मिलन हेबो नाही बड़ बोले कौन बुझुचु भीष्म बोले बड़ भीष्म अर्थ बड़ एते बड़ गोटे प्रतिज्ञा करिथिबा जोगु से दिन ठारू देवव्रतकर नाम हला भीष्म जो सप्तम पुत्र देवव्रत से दिन ठारू से नाम बहिले भीष्म आज्ञा सियाउ विवाह कलेनी सियाउ विवाह कलेनी आज्ञा एही परि केते दिन तहु बिधि गला एही परि केते दिन कहूँ बिधि गला दिन कर कथा कहू अछि भला आज्ञा बापा पुओ दुहे गृहरे अछंती बापा पुओ दुहे गृहरे अछंती मन मध्यरे जे विचार करंती से मन मध्यरे जे विचार करंती बापा पुणी अटई जे माई पछड़ा बापा पुणी अटई जे माई पछड़ा पुओटा अटई बाड़ुआ पड़ा एमिति खाइबे घर पुणी सारा अलिया
ବାପା ହେଇଗଲେ ମାଇପ ଛଡା ବାପା ମାଇପ ଛଡା ଗଙ୍ଗା ଦେବୀ ଛାଡିକି ପଳେଇଲେ ଶାନ୍ତନୁ ମହାରାଜାକୁ ପୁଅ ହେଇଗଲେ ଅବାଡୁଆ ଇଏ ଭୀଷ୍ମ ମହାରଥୀ ପଣ କରିଦେଲେ ଜୀବନରେ ବିବାହ କରିବେ ନାହିଁ ସ୍ତ୍ରୀ ଗ୍ରହଣ କରିବେ ନାହିଁ ହେଲେ ଦୁହେଁ ଚିନ୍ତା କଲେ ଆମେ ଖାଇବା କେମିତି କଣ ଖାଇବା କେମିତି ବାପା ମାଇପ ଛଡା ତମକୁ ତ ସ୍ତ୍ରୀ ଛାଡିକି ପଳେଇଲେ ମୁଁ ତ ଅବାଡୁଆ ମୁଁ ତ ପଣ କରିଛି ବିବାହ କରିବିନି ଘରକୁ ତ ଗୋଟେ ମାଇକିନା ଦରକାର ଅଳିଆ ପ୍ରତ୍ୟେକ ଘରେ ଚିନ୍ତା କରିବୁ ପୁରୁଷ ନଥିଲେ ଚଳିଯିବ ପୁରୁଷ ନଥିଲେ ଚଳିଯିବ କିନ୍ତୁ ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକ ଯଦି ନାହିଁ ଘରଟା ଚଳିବ ତୁ ଦେଖେ ଯୋଡିଏ କି ତିନିଟା ପୁଅ ଝିଅ ହେଇଥିବ ମାଟା ବାପାଟା ମରିଗଲା ଆଜ୍ଞା ମାଇକିନା ଲୋକଟା ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଟା ମୂଲ କଷ୍ଟ ପଡିକିରି ହଉ ପର ଘରେ ଖଟିକିରି ହଉ ପିଲାମାନଙ୍କୁ ସିଏ ବଢେଇ ଦଉଛି ପିଲାମାନଙ୍କୁ ସିଏ ବଡ କରିଦଉଛି କିନ୍ତୁ ପୁଅ ଝିଅ ଥିବେ ଯଦି ମାଟା ମରିଗଲା ବାପା ପୁଅ ଝିଅ ମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ନେଇ ପାରୁନାହିଁ ସିଏ ଆଉ ଗୋଟିଏ ସ୍ତ୍ରୀ କି ବିବାହ କରୁଛି ମାଇକିନା ନଥିଲେ ଘରଟା ଚଳିବନି ତେଣୁ ଭୀଷ୍ମ କହିଲେ ବାପା ମୁଁ ସିନା ବିବାହ କରିବିନି ଶପଥ କରିଦେଲି ତମେ ପୁଣି ବିବାହ କର ତମେ ପୁଣି ବିବାହ କର ଶାନ୍ତନୁ ମହାରାଜ ସେଦିନ ବିବାହ କରିଥିଲା ଆଉ ଲମ୍ବା କରୁନିରେ ପୁଅ ଶାନ୍ତନୁ ମହାରାଜ କୈବର୍ତ୍ତୀକୁ ବିବାହ କଲେ ବିବାହ କରିବା ସମୟରେ ଶାନ୍ତନୁ ମହାରାଜ ବେଦିରେ ବସିଛନ୍ତି ଭୀଷ୍ମ ପୁଅ ଛତା ଧରିକି ବରଯାତ୍ରୀରେ ବୁଲୁଛନ୍ତି ହେଲା ଆଜ୍ଞା ବାପା ବେଦିରେ ବସିଛି ଶାନ୍ତନୁ ମହାରାଜ ବେଦିରେ ବସିଛନ୍ତି ବିବାହ କରୁଛନ୍ତି ଏଣେ ପୁଅ କିଏ ଭୀଷ୍ମ ଛତା ଧରିକି ବରଯାତ୍ରୀରେ ବୁଲୁଛନ୍ତି କାହିଁ ପଇସା କାଢି